बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू। उम्मीद करती हूँ बेटा आप घर पे सेहत और आफियत से होंगे। ये वीडियो जमात चारुम यानी 4th क्लास के लिए है। पिछली ऑनलाइन क्लास में हमने लेसन नंबर 9 जिसका नाम था बदसूरत बतख के बारे में हमने पढ़ा था। यहाँ पे बतख थी, उसके अंडे जब वो तालाब के करीब थी अंडों पर बैठी हुई थी, जिससे कई सारे बच्चे निकल आए उसके, लेकिन एक जो बड़ा अंडा था वो बिल्कुल नहीं टूटा था। फिर कुछ ही देर बाद वो टूट गया और उसमें से एक बदसूरत सा बतख का बच्चा बाहर आया, जिसे देखकर वो हैरान परेशान हो गई थी, क्योंकि वो देखने में बहुत खूबसूरत नहीं था। जब बतख अपने बच्चों को तैरना सिखा रही थी तो उस बच्चे को भी तैरना नहीं आ रहा था। सब उसका हंसी मजाक उड़ाया करते थे, जिसकी वजह से उसकी माँ ने कहा था कि उसे जंगल में चले जाओ, जंगल की बतखों के साथ रहने के लिए कहा था। तो वो खौफजदा होकर वहाँ से चला गया। वहाँ से शिकारी कुत्तों से बचकर वो बर्फानी इलाके में पहुँच गया। वहाँ पर एक किसान ने क्या किया, उसे उठा लिया और अपने घर ले गया। और किसान के जो बच्चे थे उसे देखकर बहुत ज़्यादा खुश हुए। वो समझता था, यानी कि बतख का बच्चा ये समझता था कि ये भी मुझे देखकर मजाक उड़ाएंगे, हंसी मजाक करेंगे मेरा, इसलिए मौका पाकर वो वहाँ से भी निकल गया था। जब मौसम में बाहर की आमद थी तो हर तरफ फूल खिले हुए थे। वो बदसूरत बतख का बच्चा क्या किया, झील की तरफ निकल गया और झील में जब जो झील के बीच में पहुंचा तो जब उसने देखा अपने आप को तो वो बहुत ज़्यादा खूबसूरत लग रहा था। उसके जिस्म पे जो भी गंदे दाग वगैरह थे वो सारे धुल चुके थे। फिर उसे किसान के बच्चों की याद आई। वो फिर वापस किसान के बच्चों के पास जाने लगा। उधर किसान के बच्चे भी उसे ढूंढ रहे थे। वापस बतख के बच्चे को देखकर वो बहुत ज़्यादा खुश हो गए और वो सारे एक दूसरे के साथ मिलजुल कर हंसी खुशी से रहने लगे थे। ये हमने देखा था। तो अब हम यहाँ पर इसके नोट्स देखेंगे। क्या है, पहला बिट जो आपको लिखना है वो है अल्फाज माने। गमगीन होना, दुखी होना, रंजीदा होना। बर्फानी इलाका, बर्फ से ढका हुआ इलाका। आमद होना, आना किसी चीज़ का शुरुआती दौर। खौफज़दा होना, सहमा हुआ, डरा हुआ होना। मजाक उड़ाना, हंसी उड़ाना। दाग, धब्बा। नेक्स्ट जो बिट है आपको दुरुस्त तलफ़ुज़ से पढ़िए, यानी सही तलफ़ुज़ से आपको पढ़ना है। क्या है पहला, गमगीन। पढ़िए मेरे साथ आप लोग भी। गमगीन, बतखों, अजीब, बर्फानी, लिहाजा, बदसूरत। नेक्स्ट बिट जो है सोचिए और बताइए। कौन सा अंडा सबसे आखिर में टूटा। कौन सा अंडा जो सबसे बड़ा था वो अंडा सबसे आखिर में टूटा। बतख ने अपने बदसूरत बच्चे को जंगल में जाकर रहने को क्यों कहा। क्यों कहा था, क्योंकि वो भद्दा जैसा था, इस वजह से बतख ने बदसूरत बच्चे को जाकर जंगल में जाकर रहने के लिए कहा था। नेक्स्ट बिट जो है दर्जे झेल वाहिद अल्फाज की जमा बनाइए। यहाँ पे जो वाहिद अल्फाज आपको दिए गए हैं उसकी आपको जमा बनाना है। वाहिद यानी सिंगुलर और आपको लिखना क्या है, प्लूरल यानी जमा इसकी। बतख, बतखों। मौखा, मौखे। झील, झीलें। महीना, महीने। बहन, बहनों। ठीक है बेटा। नेक्स्ट आपको सवाल जवाब दिए गए हैं, ये हम नोट्स में देखेंगे। नेक्स्ट बिट जो है जुमलों के सामने दिए गए अल्फाज में से मुनासिब लफ्ज़ चुनकर खाली जगहों में भरिए। यहाँ पे आपको दो अल्फाज दिए गए हैं, खुशी मनाई, अफसोस किया। इन दोनों में से जो सही है वो हमें चुनकर यहाँ पर लिखना है। जब बड़ा अंडा टूटा तो बतख ने इसे देखकर बहुत डैश खुशी मनाई या अफसोस किया। क्या किया, बहुत अफसोस किया। सेकंड वन, किसान के बच्चे बतख के बच्चे को देखकर बहुत डैश हुए। खुश हुए या गमगीन हुए, खुश हुए। वापस उसे देखकर बहुत ज़्यादा खुश हुए। नेक्स्ट जो है दर्जे से अल्फाज की सही इमले पर सही का निशान लगाइए। यहाँ पे जो एक लफ्ज़ दिया गया है उसका इमला जो सही है उस पर हमें सही निशान लगाना है। ये बतख, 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 तो सही लफ्ज़ क्या है इसके अंदर, बतख, यहाँ पर हमने लगाया है। बचा, बच्चा, बच्चा।
تو صحیح کس طرح سے لکھیں گے ہم؟ یہ جو بچہ ہے وہ صحیح ہے. خوبصورت، خوبصورت، خوبصورت. صورت کس سے آئے گا؟ سواد سے، تو اس لیے صحیح کیا ہے؟ یہ لفظ صحیح ہے. مذاق، مذاق، مذاق. پڑھنے میں ہمیں آواز ایک جیسی ہے لیکن اس کا تلفظ جو ہے وہ املا جو ہے وہ غلط ہے. تو صحیح املے کو ہمیں پہچان کے یہاں پہ رائٹ کا نشان یعنی صحیح کا نشان لگانا ہے. تو یہ مذاق صحیح ہے. انڈا، انڈا، انڈرا. تو کیا صحیح ہے یہاں پر؟ انڈا. ٹھیک ہے، یہاں پر آپ کا سبق مکمل ہو گیا ہے. پھر ہم اس میں دیکھیں گے نیکسٹ آپ کی جو نوٹس میں لکھنا ہے. اس طرح سے الفاظ معنی لکھ لیجئے. اس کے بعد میں آپ کو جو لکھنا ہے وہ ہے بڑے پہلا سوال ہے بڑے انڈے سے بچے نکلنے پر بطخ کو افسوس کیوں ہوا؟ کیوں افسوس ہوا؟ بڑے انڈے سے بچہ نکلنے پر بطخ کو افسوس اس لیے ہوا کہ یہ بچہ دوسرے بچوں کی طرح پیلے رنگ کا نہیں تھا. کیوں افسوس ہوا؟ کیونکہ وہ بچہ دوسرے بچوں کی طرح پیلے رنگ کا نہیں تھا. دوسرا سوال جنگلی بطخوں کے علاقے میں پہنچ کر بطخ کے بچے نے کیا دیکھا جو وہ خوف زدہ ہو گیا؟ کیا دیکھا اس نے؟ جنگلی بطخوں کے علاقے میں پہنچ کر بطخ کے بچے نے دیکھا کہ بہت سے شکاری ہاتھوں میں بندوق اور شکاری کتے لیے ادھر ادھر گھوم رہے تھے. یہ دیکھ کر وہ خوف زدہ ہو گیا. ٹھیک ہے. تیسرا سوال شکاری کتوں سے خود کو بچانے کے لیے بطخ کے بچے نے کیا کیا؟ کیا کیا اس نے اپنے آپ کو بچانے کے لیے؟ شکاری کتوں سے خود کو بچانے کے لیے بطخ کے بچے نے اپنے آپ کو بڑی بڑی گھاس میں چھپا لیا. کیا کیا اس نے اپنے آپ کو؟ بڑی بڑی گھاس میں چھپا لیا تھا. نیکسٹ سوال ہے سوال نمبر 4 کسان کے گھر سے بطخ کا بچہ کیوں بھاگ نکلا؟ کیوں بھاگ نکلا؟ کیونکہ بطخ کا بچہ سمجھا کہ شاید کسان کے بچے بھی اس کا مذاق اڑائیں گے، لہٰذا ایک دن موقع پا کر وہاں سے بھاگ نکلا. آیا سمجھ میں بیٹا؟ تو ہمیں اس سبق سے کیا نصیحت حاصل ہو رہی ہے کہ ہمیں کوئی بھی بات کا فیصلہ جلد بازی میں نہیں کرنا چاہیے. جب تک ہم بات کی پوری سچائی معلوم نہیں کر لیتے تب تک ہمیں کیا ہے کوئی بھی فیصلے پر ہمیں نہیں پہنچنا چاہیے. جلد بازی میں کیا ہوا فیصلہ صرف نقصان دہ تکلیف دہ ہوتا ہے. اس لیے ہمیں بات کی سچائی کو جان کر کسی بھی فیصلے یا کسی بھی نتیجے پر ہمیں پہنچنا چاہیے. یہاں پر کیا کیا بطخ کے بچے نے اپنی ماں کی بات سن کر جلد بازی میں وہ جنگل کی طرف چلا گیا. وہاں پہ بہت زیادہ وہ ڈرا ہوا تھا، سہما ہوا تھا. اس طرح سے کیا ہے ہمیں جلد بازی میں کوئی بھی فیصلہ نہیں لینا چاہیے. وہ وہاں سے ڈر کے کسان کے پاس گیا. کسان کے پاس جانے کے بعد بھی وہاں کے بچوں سے وہ ڈرا. اس نے سوچا کہ وہ بھی میرا مذاق اڑائیں گے. پھر وہاں سے بھی اس نے جلد بازی میں فیصلہ کر کر وہاں سے نکل گیا تھا لیکن پھر واپس اس کے پاس آ گیا. اس لیے کیا ہے ہمیں جلد بازی میں کوئی بھی فیصلہ نہیں کرنا چاہیے. انشاءاللہ ہم نیکسٹ کلاس میں نیکسٹ لیسن اسٹارٹ کریں گے. جزاک اللہ خیر. اللہ حافظ.